उहे लय लागल बा कौन नहीं लय पवन सिंह जी के होई अन्ना खेसारी लाल जी के होई बाद में होई। हाँ जी बाकी अभी लय लागल बा जे पुरनिया में होई नौजवानों तो धरती के लयदारे हो। अरे सरकार अब नु गीता कोई कि मेहरारू लोग चिट्ठी लिखता छोड़े फोन करता लोग हाँ जी कि का तो फेंके खाती जात रही गोबरा तो कला गोबरा देखनी पहले के मेहरारू हाँ चिट्ठी लिखे तो कौना भाव में लिखे कौना जब भाव में पियावा प्रदेश रह हाँ जी ध्यान दो मुस्कान ए मुस्कान ये हमारा भोजपुर जिला में आई बड़ी मुस्कान तू ध्यान दी सुनी हो नाचे के बाद तो मान लो पैसा कमाए के बाद बाकी ध्यान दी हो कि हमारे भोजपुर जिला से संगीत की उत्पत्ति बा आ सब क्षेत्र बगले में बा बिहारे में बा। पहले के मेहरारू चिट्ठी लिखे हाँ जी तो कौना भाव में लिखे कौना भाव में लिखे भिखारी ठाकुर जी के पहले नाम आई अब बाद में गायत्री ठाकुर जी के हाँ जी मेहरारू चिट्ठी लिखे की गवना अरे करवला ये पिया हो ए पिया गवना करवला ए राजा जी ए राजा जी एगो रोरा सबसे आग्रह करब कि आज के प्रोग्राम में हाँ जी तनी क्षेत्र के प्रशासन गार्जियन खातिर ताली बजा के आशीर्वाद दे दी। हाँ हाँ ऐसे ताली बजवाओ तनी कि बॉर्डर पर घर बिया हाँ हाँ तनी मनी कुछ भैया गलती कोइले हुई है सब तो क्षमा कर। अरे गवना करला ए राजा जी रस भरी है हम घर बैठवला वाह वाह बड़ी लंबा पने बका नवजुवक लक्ष्मी पूजा समिति सीताब दियरा हाँ जी 8 गांव रात्रिकालीन क्रिकेट टूर्नामेंट उद्घाटन 1 नवंबर के अध्यक्ष बानी मुन्ना गुप्ता जी अब पीटर सनूर्फ हमरा के आशीर्वाद देले बानी। अरे अपने तो गइला राजा जी ए राजा जी गलती कइले बानी। अरे पूर्वी बनी जिया वाह वाह अरे सरकार पहले के गीत हाँ जी हम ही चंदन बानी जा कि संभरले बानी जा सही बात बबुए विनोद के ही समझे के चाहिए कि जब काम सोना बेच के चल जाए तो कोयला बेच से कोनो फायदा बना। ना चाचा जी की ओर से आशीर्वाद मिलल रउरा खुश बानी एकर मतलब। अरे केकरा से हो समय पिया अरे जिया हो केकरा से बोला अरे केकरा से कहो पिया हो ए पिया अपन दिलवा के बतिया पति देव चिट्ठी के जवाब देले बड़े हाँ जी कि नदी से हंसी हो धनी हो गोतिनी से बोली हो आ देवरा से कही हो धनी हो अपना दिलवा के बतिया। पति तो हम चाहो कि जेकरा के सतगुरु कीर्ता रथ बाबा दुगो हाथ देले बनी तनी प्रेम से सबको उठाई तो एक बार यह मतलब है। एगो कीर्ता रथ बाबा के जयकारी बोल दिया तब गीत होई। मारो मनोज आरा जिला के जयकारी होई मित्र के बोलियो में गुंज जाए कीर्ता यही से लय लागल पंकज भाई अरे मामा लगवला पिया हो महुआ रे लगवला
हनी मिया के गोछिया कहे ना हनी मिया के गोछिया कहे ना बाबा मिया हनी मिया के गोछिया हमारा लगवाला पिया हो बहुआ रे लगवाला कहे ना लगवाला पिया हो कहे ना लगवाला पिया हो निमिया के गोछिया कहे ना लगवाला हनी मिया के गोछिया कहे ना लगवाला पिया हो निमिया के गोछिया कहे ना बाबा मिया हनी मिया के गोछिया जैसन गीत होता वैसन लय मरी हो हादी एको एने गइल त तहरा के लोग बुर्बक जाने सही बात कवना दाढ़ी बोल कोइलरिया तो कवना बनवा मोर बोलुए हो कवना दाढ़ी बोले कोइलरिया कवना दाढ़ी बोले बनवे हो ए मैया मोरी कवना बनवा बोले सहरे सावा डोली चढ़ के माई गई है हे मैया मोरे कवना बनवा बोले सहरे तला की डोली चढ़ के पाई आई हो कहना लगवलो हनी मिया के गोछिया कहे ना बाबा मिया हनी मिया के गोछिया समाज सेवी संगीत प्रेमी हादी हमारा के राम बाबू भैया आशीर्वाद दिले बनी वाह बार बार प्रणाम करब आशीर्वाद के प्रतीक्षा बा मेहरारू को हतारी का हो निमिये हो घरवा माई के निमिये दुआरा निमिये हो घरवा माई के निमिये दुआरा हो भावे नाही को बहु इनका पकड़ी पिपरावा हो बड़ी दीवाना हो बड़ी दीवाना हो भावे नाही को बहु इनका पकड़ी पिपरावा हो बड़ी दीवाना हो अनार लगवला पिया हो अढ़ौल लगवला अढ़ौल लगवला अनार लगवला पिया हो अढ़ौल लगवला अढ़ौल लगवला हमनी के स्टार में गिनती अगर ना होखे हादी तब पवन सिंह जी खेसारी लाल के छोड़ दी लोग हीरो बा सही बात तो हमनी के श्रोते भगवान बड़े हाँ हाँ कि हम और चंदन एगो भोजपुरी में बाचल बनी जा विशाल भी ठीक है गावेले सही तो हम चाहतनी कैमरा वाले भाई कि कैमरा आप उधर घुमाइए हादी आप लोग केवल विवाद चढ़ाते हैं हाँ तो हमारा शिकायत होता है सही बात उधर घुमाइए और देखिए कि भजन सुनने वाले भी हमारे गार्जियन और माता बहने हैं तनी घुमाओ लोग होने तो जय हो घुमाओ होने अरे तो काहे ना लगवला पिया हो अरे काहे ना लगवला पिया हो निमिया के गोछिया काहे ना लगवला मिया हो हनी मिया के गोछिया काहे ना लगवला पिया हो हनी मिया के गोछिया और का निमिये के तरवा बनी ऊंचे चौतारावा हो मिये के तरवा मोहनी ऊंचे चौतारा हो ताही पर गवैती गोलू राजा से बचारवा हो काहे पर गवाई बोलो राजा से बचावा हो शीशम लगवला पिया हो
सगवन लगवला घुमरा जी मुखिया जी दिनेश्वर यादव जी की ओर से हजारों हजार रुपया धनजी यादव जी की ओर से बाली के टोला बानी काहे ना लगवला पिया हो अरे काहे ना लगवला पिया हो निमिया के गोछिया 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 काहे ना लगवला पिया हो निमिया के एक बार बोली प्रेम से सच्चे दरबार की जय। और एक आवश्यक सूचना